अग्रिम शुभकामनाएं। चलो, आशीर्वाद। बहुत लंबा चले आपका पिक्चर, मजा आ जाए। सुमित भाई, अजय भाई, आशीष भैया को दो खिलाना ना। चलो, आशीष भैया को और खिलाओ। गोल्डी भाई कहाँ है? गोल्डी इधर आ। ए गोल्डी। लो ना। अरे सबको ले लो भैया। अरे भाई। मुंह मीठा मत लो, मुंह मीठा भाई। लक्की, लक्की लिया भाई। आप मन फिल्म देखे हो, कैसे लगिस आप ला फिल्म? बहुत अच्छा लगिस। का का अच्छा लगिस फिल्म में? स्टोरी भी अच्छा लगिस हे, फाइटर भी अच्छा लगिस हे, सब गाना भी अच्छा है। गाना भी अच्छा है। जैसे साउथ के बात होती है, साउथ के एक्शन है, साउथ के मजा है, तो आप मन ला का वो मजा मिलिस? हाँ। लगिस ना? हाँ। आप मन कहाँ से हो? हम लोग अमेरी से। अमेरी से। ठीक है, धन्यवाद। मिर्जापुर मंगला के हैं। मंगला से। फिल्म भी हिट है। आप मन फिल्म देखे, कैसे लगिस आप मन फिल्म? अच्छा लगिस। का का अच्छा लगिस? हीरोइन का एक्शन। हीरोइन की एक्टिंग अच्छा लगिस? एक्शन अच्छा लगा। एक्शन अच्छा लगिस। और विलन का रोल भी अच्छा लगा। विलन बहुत अच्छा लगिस। ओकर डायलॉग याद है का ठो? नहीं, डायलॉग नहीं। मैं सब ला कहानी सुन, मैं पता नहीं, सब कहानी सुनात होई। विलन हर सब ला कहानी सुना के मारथे। हाँ। वो अच्छा लगिस। हाँ। अच्छा, गाना मन कैसे कैसे लगिस? गाना मन गाना अच्छा था। एक आध ठो याद करने लायक गाना भी है। अच्छा, याद नहीं है। मोतीचूर के लड्डू। गाना याद है, अच्छा था गाना। और विलन का एक्शन, एक्शन सब अच्छा था। विलन के एक्शन। अच्छा, एमा जैसे साउंड के बात हो जाए या क्लियरिटी की बात हो जाए, तो आप मन एकर पहली जो छत्तीसगढ़ी फिल्म देखे हो, ये फिल्म कतका सुघर लगिस ओकर अलावा? अच्छा लगा। अच्छा लगा, अच्छा लगा। मतलब छत्तीसगढ़ी फिल्म आप मन देखत रहिथो कि खास यही फिल्म ला देखे हो? नहीं, देखत रहिथन, बस ये भी अच्छा लगा हवय। आप मन पढ़ाई करत हो कि का करत हो? पढ़ाई करत हो। चलो, चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। सर, आप मन फिल्म देखे हो, आप मन ला कैसना लगिस हे फिल्म और का कुछ कहना चाहत हो जो दर्शक मन अभी देखे नहीं है फिल्म? बहुत अच्छा फिल्म बने हे और मैं चाहत हूँ पूरा छत्तीसगढ़ के वासी मन, पूरा छत्तीसगढ़िया मन ए पिक्चर ला देखें और छत्तीसगढ़ में जो रहत हैं, जो छत्तीसगढ़िया नहीं है, ओहू मन ए पिक्चर ला देखें। और मोला तो बहुत अच्छा लगिस पिक्चर। छत्तीसगढ़िया पिक्चर में तो सबसे अच्छा है। और ये पिक्चर ला देखे के बाद लगत नहीं है कि मैं छत्तीसगढ़िया पिक्चर देखे हूँ, ऐसे लगत है कि बॉलीवुड के पिक्चर ला देख के हमन आवत हन। तो एमा अतका परिवर्तन है का? बहुत अच्छा परिवर्तन है। फाइट एक्शन जो दिखाए गए है, जो ओकर सस्पेंस रखे है जो पिक्चर में, और जो प्यार मोहब्बत दिखाए गए है, सब चीज़ बिल्कुल यूनिक है और बिल्कुल बॉलीवुड स्टाइल में है। ऐसे लगत नहीं है कि एला हमर छत्तीसगढ़ के भाई मन बनाए हैं, वो अतका सुंदर एला निर्देशन किए हैं और हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन अतका अच्छा एमा अपन कलाकारी किए हैं, अतका अच्छा एक्टिंग किए हैं। सर, अगर देखा जाए तो समाज के एक अंग होथे फिल्म ह, फिल्म ला देख के लोगन सीखथे। तो एमा का कुछ ऐसे एकदम पॉजिटिव जो चीज़ है, जेला दर्शक के बीच में छाप दे या समाज ला कुछ पॉजिटिव जाए, वो का कुछ आप मन देखे? बहुत सकारात्मक दिखाए है। जो हीरो ह अंत में कहिथे हीरोइन ला कि मैं हा प्यार बहुत करथौं तोर से, लेकिन तोर से ज़्यादा मैं अपन प्यार करथौं देश ला। तो ये जो एक देशभक्ति के भावना जो अंत में दिखाए गए है और हीरो ला एक पुलिस वाले के रूप में दिखाए गए है, ओखर बारे में बहुत पॉजिटिव जाही हमर आजकल के युवा पीढ़ी में और बहुत अच्छा सकारात्मक संदेश जाही। और भाई बहन के जो प्यार दिखाए है, वाकई ओखर से एक अलग प्यार, जो भाई बहनी के प्यार है, ओहू आगे बढ़ही।